हेलो व्यूवर्स, अस्सलाम वालेकुम। कीअं तव्हां? अल्हम्दुलिल्लाह मां भी ठीक आहियां। सो वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। व्यूवर्स, जेको असां टॉपिक आहे जेको उहो प्रेजेंट कंटिन्यूस टेंस आहे। मां तव्हां ॿुधायमि पिछली वीडियो में त टोटल 12 टेंस आहिनि। हुन मां असां अॼु टियों टेंस पढ़ंदासीं। पास्ट सिंपल फ्यूचर सिंपल पढ़ी रहिया आहियूं। पोइ तव्हां ॾिसिजो मुंहिंजे चैनल ते अपलोड थियल वीडियो। ऐं अॼु टियों टेंस आहे प्रेजेंट कंटिन्यूस टेंस। इंशाल्लाह असां अॼु हिन कवर कंदासीं। हिन जूं माना नेगेटिव वर्जन छा आहे, इंट्रोगेटिव वर्जन छा आहे, पॉजिटिव वर्जन छा आहे, हिन जी डेफिनेशन छा आहे, हिन जी फॉर्मेशन छा आहे, सॼो मां तव्हां ॿुधाईंदुमि। तो उनखे पहिरां सब्सक्राइब लाज़मी कयो चैनल खे, वीडियो खे लाइक, वीडियो खे शेयर लाज़मी कयो। सब्सक्राइब लाज़मी आहे, सब्सक्राइब करे पोइ तव्हां वीडियो ॾिसो, ठीकु आहे। सो जेकी डेफिनेशन आहे प्रेजेंट कंटिन्यूस टेंस जी, उहा आहे इट शोज़ दैट समथिंग इज़ गोइंग ऑन राइट नाउ। मतिलबु का बि शइ जेकी हींअर थी रही आहे असां उहो ॿुधाईंदासीं प्रेजेंट कंटिन्यूस टेंस में। का बि शइ जेकी हींअर माना थी रही आहे कंटिन्यूस आहे त उहो माना ॿुधाईंदासीं हिन टेंस में। इट शोज़ माना ॾेखारींदो आहे दैट समथिंग का बि शइ इज़ गोइंग ऑन राइट नाउ, मतिलबु का बि शइ जेकी हींअर थी रही आहे उहो शो कंदो आहे प्रेजेंट कंटिन्यूस टेंस। सम्झी वियो। हाणे जेकी हिनजी फॉर्मेशन आहे उहा तव्हांखे ॿुधायां थो। फॉर्मेशन आहे सभ खां पहिरियां सब्जेक्ट ईंदो, प्लस हेल्पिंग वर्ब ईंदो, प्लस वर्ब जो इंग फॉर्म ईंदो, ING फॉर्म या फोर्थ फॉर्म थी छॾियो, प्लस ऑब्जेक्ट, ठीकु आहे। हेल्पिंग वर्ब जा छा आहिनि? हेल्पिंग वर्ब आहिनि इज़, एम, आर, ठीकु आहे। ही एम लॻंदो आई सां, ठीकु आहे। ऐं इज़ लॻंदो ही, शी, इट या को नालो जेकेलो सिंगुलर नेम। ऐं आर लॻंदो वी, यू, दे, ऐं माना किथे बनल हुजनि, प्लूरल हुजे, ठीकु आहे, उते लॻंदो आर, ठीकु आहे। मां लिखी थो छॾियां हिते वी, दे, यू, ये प्लूरल नेम। ऐं ए बि लॻंदो सिर्फ़ु आई सां। ऐं इज़ लॻंदो ही, शी, इट ऐं सिंगुलर नेम, ठीकु आहे। ही तव्हां नोट करे छॾियो। ही हेल्पिंग वर्ब आहिनि कंटिन्यूस टेंस जा। इज़, एम, आर कंहिं लॻंदा मां तव्हांखे ॿुधाए छॾियुमि, ठीकु आहे। फॉर्मेशन आहे सब्जेक्ट, हेल्पिंग वर्ब, इज़, एम, आर, वर्ब जो ING फॉर्म, ठीकु आहे। पास्ट में छा हो? सेकंड फॉर्म। फ्यूचर में छा हो? फर्स्ट फॉर्म। पर हिन में आहे इंग फॉर्म, मतिलबु फोर्थ फॉर्म थी सघो था। ऐं ऑब्जेक्ट सिंपल फॉर्मेशन आहे। ऐं डेफिनेशन आहे इट शोज़ समथिंग इज़ गोइंग टू राइट नाउ, मतिलबु का बि शइ जेका हींअर थी रही आहे असां उहा कीअं ॿुधायूं कंहिं ॿिए खे, उन लाइ हीअ टेंस आहे, ठीकु आहे। का बि शइ थोरी सी शयूं आहिनि जेके माना दुनिया में हली रहियूं आहिनि, कंटिन्यूस हींअर थी रहियूं आहिनि, त उहो ई टेंस ॿुधाईंदो आहे। हिन जी डेफिनेशन थी वई, एस डेफिनेशन आहे, हिन फॉर्मेशन आहे। हाणे मां कुझु एग्जाम्पल्स लिखां थो, तव्हां सम्झी वेंदो। पोइ सफ़ा लिखंदो आई ते, आई सब्जेक्ट थी वियो। हेल्पिंग वर्ब छा आहे? इज़, एम, आर। एम लॻंदो, आई लॻंदो एम सां, एम ईंदी, आई एम रिकॉर्डिंग अ लेक्चर, मतिलबु मां हिकु लेक्चर रिकॉर्ड करे रहियो आहियां। मतिलबु को बि कमु जेको तव्हां हींअर करे रहिया हो त उन लाइ थींदो कंटिन्यूस टेंस इस्तेमालु थींदो। आई एम रिकॉर्डिंग अ लेक्चर, आई सब्जेक्ट थी वियो, हेल्पिंग वर्ब एम थी वियो, आई सां एम लॻंदो, रिकॉर्डिंग वर्ब इंग फॉर्म चयो हिते, ING फॉर्म आहे, मतिलबु इंग फॉर्म आहे। ऐं लेक्चर थी वियो हे ऑब्जेक्ट, ठीकु आहे। मतिलबु को बि कमु जेको तव्हां करे रहिया हो उन लाइ इस्तेमालु थींदो। आई एम रिकॉर्डिंग अ लेक्चर, मतिलबु मां लेक्चर रिकॉर्ड करे रहियो आहियां। ॿिया एग्जाम्पल्स आहिनि, यू आर ड्रिंकिंग मिल्क, तव्हां खीर पी रहिया हुयो, त पी रहिया आहियो, त यू छा आहे? सब्जेक्ट आहे, ठीकु आहे। आर छा आहे? हेल्पिंग वर्ब आहे, ठीकु आहे। ऐं ड्रिंकिंग ING इहो वर्ब इंग फॉर्म आहे। मिल्क ऑब्जेक्ट आहे। लिखी थो छॾियूं हुते, जीअं यू आर ड्रिंकिंग मिल्क, ठीकु आहे। यूज़ थी वियो सब्जेक्ट, आर थी वियो हेल्पिंग वर्ब, त चयमि यू सां आर लॻंदो, हिते यू आहे न, यू सां आर, ठीकु आहे, माना सही आहे। ड्रिंकिंग इंग फॉर्म आहे, वर्ब जो इंग फॉर्म आहे। ऐं मिल्क आहे ऑब्जेक्ट, सम्झी वियो। मतिलबु आई सां एम, ही, शी, इट ऐं नालो हुजे सिंगुलर तौर सां इज़, ऐं वी, यू, दे ऐं नाला जिते ॿ हुजनि त उते या ॿिनि खां हिक खां वधीक हुजनि उते लॻंदो आर। ही कुझु एग्जाम्पल्स थी विया। आई एम रिकॉर्डिंग अ लेक्चर, यू आर ड्रिंकिंग मिल्क, यू आर बाइंग क्लॉथ्स, ठीकु आहे। वी आर प्लेइंग क्रिकेट, ठीकु आहे। दे आर वॉचिंग मूवी, मतिलबु सब्जेक्ट हणो आई, वी, यू, दे, शीट, हेल्पिंग वर्ब हणो, उहो मां किथे लॻंदा मां ॿुधाए छॾियुमि, इंग फॉर्म हणो वर्ब जो, जीअं ING इहो रीडिंग रिकॉर्डिंग आहे, ड्रिंकिंग आहे, ईटिंग आहे, प्लेइंग आहे, वॉचिंग आहे, ऐं ऑब्जेक्ट तव्हां को बि हणो। सम्झी वियो। इहो मतिलबु शइ हूंदी आहे त को बि कमु जेको हींअर हली रहियो आहे उहो असां कीअं ॿुधायूं, उहो असां हीअं ॿुधाईंदासीं। हाणे इहो थी वियो पॉज़िटिव वर्जन। हाणे आहे जो नेगेटिव वर्जन। हाणे इहे जेके हिते मां लिखां थो, नेगेटिव में मां सिर्फ़ु फॉर्मेशन खे राहे वरी थो लिखां। हीअ पॉज़िटिव थी वई। हाणे नेगेटिव आहे सब्जेक्ट, हेल्पिंग वर्ब सेम, प्लस ईंदी नॉट, पोइ वरी सेम वर्ब जो इंग फॉर्म, वरी ऑब्जेक्ट। हीअ आहे नेगेटिव वर्जन, ठीकु आहे। हूअ ई पॉज़िटिव, हीअ आहे नेगेटिव। सब्जेक्ट ईंदो सेम, हेल्पिंग वर्ब एम, नॉट त हिते नॉट ईंदी, ठीकु आहे। ऐं ॿियो इंग फॉर्म ऐं ऑब्जेक्ट सेम, इंग फॉर्म ऐं ऑब्जेक्ट सेम आहे, हिते बि नॉट ईंदी, ठीकु आहे।
मतलब आई एम नॉट रिकॉर्डिंग अ लेक्चर, मां लेक्चर रिकॉर्ड न करे रहियो आहियां। यू आर नॉट ड्रिंकिंग मिल्क, तव्हां खीर न पी रहिया हो। दे आर नॉट वॉचिंग मूवी, उहे फिल्म न ॾिसी रहिया आहिनि। वी आर नॉट प्लेइंग क्रिकेट, असां क्रिकेट न खेॾी रहिया आहियूं। मतलब को बि कमु जेको तव्हां न करे रहिया आहियो, तव्हां नथा उहो कमु कयो हींअर, उहो असां उनजी हीअ माना फॉर्मेशन आहे, सिर्फ़ु नॉट ईंदी विच में, ठीकु आहे। पॉज़िटिव थी वई, नेगेटिव बि थी वई। मां तव्हां लिखियमि कुझु एग्ज़ाम्पल, सिर्फ़ु नॉट जो इज़ाफ़ा, ॿियो कुझु बि न आहे। हाणे अचूं था इंट्रोगेटिव ते, ठीकु आहे। इंट्रोगेटिव में छा थींदो, हिते ईंदो हेल्पिंग वर्ब पहिरियां, ठीकु आहे, पोइ ईंदो सब्जेक्ट, पोइ ईंदो वर्ब जो इंग फॉर्म, पोइ वरी ईंदो ऑब्जेक्ट, ऐं पोइ क्वेश्चन मार्क, ठीकु आहे। हे ड्राई वेंदा हितां, ही ड्राई वेंदा, हे ड्राई वेंदा, हे ड्राई वेंदो, ठीकु आहे। हिते हेल्पिंग वर्ब आहे न, ही इंट्रोगेटिव आहे, ठीकु आहे। हे शॉर्ट फॉर्म लिखां थो, इंट्रोगेटिव जी फॉर्मेशन आहे। उहो छा आहे, हेल्पिंग वर्ब ईंदो, हिते ईंदो एम, हेल्पिंग वर्ब आहे, वरी सब्जेक्ट आई, बस, ऐं हिते क्वेश्चन मार्क, ॿियो कुझु बि न आहे। एम आई रिकॉर्डिंग लेक्चर, छा मां लेक्चर रिकॉर्ड करे रहियो आहियां, इहो मां तव्हां कंहिंखां सवाल था पुछो त उहो हीअं था पुछी सघो था। जेको सवाल तव्हां पुछण वारा आहियो, मतिलबु छा तूं कमु करे रहियो आहीं, उन लाइ कीअं फॉर्मेशन आहे। हेल्पिंग वर्ब ईंदो पहिरियां, ठीकु आहे, सब्जेक्ट ईंदो, इंग फॉर्म या ऑब्जेक्ट, ऐं ॿियो क्वेश्चन मार्क, ठीकु आहे। हिते जीअं मां लिखियुमि यू आर ड्रिंकिंग मिल्क, त हिते आर ईंदो, आर यू ड्रिंकिंग मिल्क, ऐं क्वेश्चन मार्क, मतिलबु छा तव्हां खीर पी रहिया आहियो, ठीकु आहे। मतिलबु को बि कमु जेको तव्हां सवाल ज़रिए पुछणु चाहियो था, उहो तव्हां हीअं पुछी सघो था। आर यू वॉचिंग मूवी, छा तव्हां फिल्म ॾिसी रहिया आहियो। आर दे प्लेइंग क्रिकेट, छा उहे गेम खेॾी रहिया आहिनि। आर यू बाइंग क्लॉथ, छा तव्हां कपिड़ा ख़रीद करे रहिया आहियो। मतिलबु सवाल पुछण वारा आहियो त हेल्पिंग वर्ब ईंदो, सब्जेक्ट, इंग फॉर्म, ऑब्जेक्ट, ठीकु आहे। अगरि नेगेटिव वर्जन आहे, तव्हां को कमु न करे रहिया आहियो, तव्हांखे पुछो था त मां इहो कमु नथो कयां या न करे रहियो आहियां, ठीकु आहे, त उहो सब्जेक्ट वर्ब जो हेल्पिंग वर्ब, नॉट इंग फॉर्म ऑब्जेक्ट। ऐं पॉज़िटिव वर्जन छा हो, सब्जेक्ट, हेल्पिंग वर्ब, इंग फॉर्म ऑब्जेक्ट। सम्झी वियो तव्हां। हाणे मां तव्हांजी सवलाई लाइ मां टई जेके लिखां थो फॉर्मेशन, पोइ तव्हां सम्झी वेंदो, ठीकु आहे। हाणे हीअ जेकी फॉर्मेशन आहे पॉज़िटिव जी आहे, ठीकु आहे। इहा चाहींदी सब्जेक्ट, हेल्पिंग वर्ब, इंग फॉर्म वर्ब जो आई-एन-जी फॉर्म या फोर्थ फॉर्म, ऑब्जेक्ट, सम्झी वियो। नेगेटिव में सब्जेक्ट, हेल्पिंग वर्ब, नॉट ईंदो, इंग फॉर्म वर्ब जो, ऐं ऑब्जेक्ट, ठीकु आहे। हीअ नेगेटिव जी आहे। हीअ इंट्रोगेटिव जी आहे, हीअ 3 नंबर शॉर्ट फॉर्म लिखो इंट्रोगेटिव, हेल्पिंग वर्ब, सब्जेक्ट, वर्ब जो इंग फॉर्म, ऐं ऑब्जेक्ट, ऐं क्वेश्चन मार्क लाज़मी ईंदो इंट्रोगेटिव में। घणा बस इलाही वेंदा आहिनि, पर हीअ लाज़मी आहे क्वेश्चन मार्क। हीअ थियूं 3 फॉर्मेशन। पॉज़िटिव में हीअ फॉर्मेशन आहे, नेगेटिव जी हीअ आहे, ऐं इंट्रोगेटिव सवाल पुछण जी हीअ आहे। हीअ थी वई डेफिनेशन थी वई हिन जी, हे 3 फॉर्मेशन थी वियूं। ऐं हीअ हेल्पिंग वर्ब किथे इस्तेमालु कयूं, इज़ जो ॿुधाए छॾियुमि तव्हांखे, एम जो ॿुधाए छॾियुमि, ऐं आर जो ॿुधाए छॾियुमि, ठीकु आहे। हीअ तव्हां नोट कयो, एग्ज़ाम्पल्स तव्हांखे ॿुधाए छॾियुमि मां। हिन ते एग्ज़ाम्पल्स ठाहियो, हीअ तव्हांजो फोटो कढी छॾियो स्क्रीनशॉट वीडियो मां, पोइ तव्हां घर ट्राई कयो, ऐं होप तव्हांखे वीडियो सुठो लॻो हूंदो। सवली सफ़ा मतिलबु को बि कमु जेको तव्हां हींअर हली रहियो आहे, उहो असां कीअं ॿुधायूं, उहो हीअं ॿुधाईंदासीं, पॉज़िटिव, नेगेटिव, इंट्रोगेटिव, क्वेश्चन मार्क लाज़मी हुजो हिते, ठीकु आहे। ऐं होप तव्हांखे वीडियो सुठो लॻो हूंदो। वीडियो को लाइक शेयर लाज़मी कयो, सब्सक्राइब लाज़मी कयो। इंशाल्लाह सुभाणे मुलाक़ात थींदी ॿियो टेंस जे ज़रिए। अल्लाह हाफ़िज़, टेक केयर, सब्सक्राइब लाज़मी कयो चैनल खे। ख़ुदा हाफ़िज़।